যে কোনো মনের ইচ্ছা দ্রুত পূরণ করতে নিত্য শ্রবণ করুন এই মন্ত্রটি। এই মন্ত্রটি 108 বার শ্রবণে আপনার সকল প্রকার মনের ইচ্ছা পূরণ করেন স্বয়ং বজরংবলী। যখনই মানুষ কোনো প্রকার সমস্যার সম্মুখীন হন তখনই বজরংবলী ভগবানকে স্মরণ করেন এবং তিনি ভক্তের রক্ষা করতে ছুটে চলে আসেন। আপনিও যদি ভক্তি ও নিষ্ঠা সহকারে বজরংবলীর এই মন্ত্রটি শ্রবণ করেন তাহলে আপনারও সকল প্রকার মনের ইচ্ছা পূরণ হবে। যে কোনো সমস্যা আপনার জীবন থেকে চিরতরে বিদায় নেবে। তবে আপনারা যখনই এই মন্ত্রটি শ্রবণ করবেন 108 বারই পাঠ অথবা শ্রবণ করুন, নতুবা মন্ত্রটি কার্যকারী হবে না। এবার পাঠ করছি বজরংবলীর সেই শক্তিশালী মন্ত্রটি। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম হনুমতে নমঃ। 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 ওম হনুমতে নমঃ।
ॐ हनुमते नमः। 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 ॐ हनुमते नमः।
ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ
हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ
हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः। ॐ हनुमते नमः।